भाई, विश्वास में तो दुनिया कायम हे भाई। बिल्कुल। मगर अब ओकरे नियत खराब हे, तेला काय करबे? गटकना रहिथे त साले मन ह बोल के गटके कि मैं नहीं दंव करके। हाँ, झूठ बोल के कार गटकथे। हाँ, ओतेक हिम्मत वाला हे तो हिम्मत से बोलना चाहिए कि मैं खा दे हूँ ऐसे करके। हाँ। का मतलब ऐसे दुनियादारी के दे दे हूँ, ऐसे वैसे के दुनियादारी। कागज वागज है क्या बोलथे? भाई, कागज, विश्वास से बड़े कोई कागज है? मैं विश्वास कर तो तोर काम बर आए हूँ। अउ का चीज के कागज? वइसे रहतिस त मैं तो लिखवा के नहीं मांग लेतेंव, तुरंत लिख के दे मोला, ऐसे बोल के। बहुत बड़े हादसा होइस मोर साथ। अभी लॉकडाउन के दौरान ना मोर माँ के देहांत हो गे। राम राम संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं बिट्टू यादव। तो संगवारी हो, तो देखत रहो सावधान छत्तीसगढ़। अब अभी एक भैया के इंटरव्यू लेवत हन, वो अपन बताही का का आप बीती तेन ला। आप मन देखो यार, सपोर्ट करो। यहाँ छत्तीसगढ़ में बहुत लूट मार होवत हे और बहुत धोखाधड़ी भी होवत हे। वो टाइप के फिल्म तो बनात नहीं है जैसे बनना चाहिए, बस पैसा ला अपन जेब में भरा जाथे। फर्जी आदमी मन से सचेत रहो। सावधान छत्तीसगढ़िया ला सपोर्ट करो। सपोर्ट करो। सावधान। नहीं करहू तबो कोई दिक्कत नहीं है, करहू तबो अच्छा बात है। हाँ। तो संगवारी हो, फाइनली हम लोग जगह में पहुंच गए हैं, जहाँ मेहनत करत हे, मजदूरी करके कमावत खावत हे। तो आवा ओकर से जानथन, आओ। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप मन देखत हो अपन यूट्यूब चैनल, जेकर नाम है सावधान छत्तीसगढ़। तो संगवारी हो, मैं हूँ सीजी नरेश। और संगवारी हो, आज हमन एक ऐसे शख्स से मिलाना चाहत हन आप मन ला। वो ह छत्तीसगढ़ी फिल्म में काम तो नहीं करे, पर वो छत्तीसगढ़ी फिल्म के जो निर्माता, निर्देशक और जो भी वो जुड़े हुए व्यक्ति है, ओखर से वो पीड़ित है। पीड़ित ऐसे है, जो भी है, ओला आप मन वो बताही, और ओखर शिकार बन चुके है। वो फिल्म में काम नहीं करे, पर शिकार हो चुके। तो संगवारी हो, हमर सावधान छत्तीसगढ़ के टीम ह यही काम करत हे कि जोन भी शिकार हो गए हे, वो काबर शिकार होए हे, कौन शिकार करे हे, तो ये सब चीज़ के बारे में जाने बर और ओ मन ल, पीड़ित मन ला कुछ हद तक न्याय दिलाए बर, जेन आदमी शिकार नहीं होए हे, ओला शिकार होए से बचाए बर ये एक चैनल बनाए हे। तो आप मन हमर साथ जुड़े रहो और मिलथन हमन ह अरविंद बांधे जी ले। आप मन के बहुत बहुत स्वागत है। धन्यवाद भाई। अच्छा, हमन अरविंद भाई से बात करे के पहली आप मन ला बताना चाहत हन कि भाई के काम है टाइल्स लगाए के। एकर बड़े भाई है जेन ह टाइल्स लगाथे, ओकर साथ में ये काम करथे। तो आप मन ह ये काम में कब से भाई सन करत हो काम ला? मोला बहुत समय हो गए काम करत। आप मन एक छत्तीसगढ़ी फिल्म के जोन है, बहुत बड़े फिल्म हरे, ओखर ऑफिस वर्क के लिए आप मन गे रहे हो, ऑफिस में पोस्टर वोस्टर? हाँ, पोस्टर संभाले बर। संभाले बर गे रहे हो। तो कैसे संपर्क होइस हे, का कुछ घटनाक्रम है, तेखर बारे में अपन बताओ। मैं जैसे टाइल्स काम करता हूँ, आप पूछे हो, हाँ। तो मैं बंद रहिसे, तो वो पड़ोसी हरे भाई अजय पटेल, हाँ। वो कैमरा वैमरा शूटिंग के काम करथे। हाँ। तो बोलिस कि खाली है तो चल भाई, मैं काम में लगवा देता हूँ। तो वहाँ हमर बस्ती के बहुत झन गे रहेन, मतलब चार पाँच झन गे रहेन, और बहुत एरिया से ऐसे गाँव वाँव से आए रहिसे, तो वहाँ लगभग 100 झन रहे हन, 100-50। और वहाँ गे हन, त करण सर से, करीम सर से मुलाकात होइसे भाई मन से। त जेठू साहू भी आए रहिसे जहाँ तक के। मीटिंग हो रहिसे। हाँ, मीटिंग हो रहिसे, त आए रहिसे, तो वहाँ मिले हन। हाँ। और मिले के बाद बात वात होइसे सबके पैसा वैसा के, 300 मिलही बोलिसे पर डे के, मतलब, हाँ, 350, 300 पोस्टर चिपकाए के बाहर जाए लगही। और ओकर अलग दूँ बोलिसे, रोजी तुम्हें 350 अलग। ओकर बाद ओमन चले गया, बोलथे कि ऑफिस में रुके लगी आदमी एक झन अउ। त बाकी तो गाँव गाँव करे चल दिसे अब। अलग-अलग गाँव हाँ, चले गए। चल दिस, हाँ। अब बोलथे ऑफिस में घर रुके लगी जो प्रॉपर यहाँ आ सके। त मोर नाम लिस अजय भाई है, त ठीक है, मैं रुक जाहूँ बोले, हाँ। मतलब तैं ह लोकल रायपुर में रहिस तो हाँ। बोलथे कि संभाल लेती। हाँ, मैं संभालूँ बोले हूँ, तो ठीक है बोले हूँ। अब बात होइसे, अब नेक्स्ट दिन से शुरू कर दूँ मैं, मतलब कल से आ जा बोलिसे, त मैं जाके शुरू कर दूँ। अच्छा। अब डेली जात रहे हूँ ऑफिस वाफिस। अब ओकर बाद कतका दिन काम करे रहे हो? लगभग मैं वहाँ 1.5 महीना काम करे हूँ भाई। 1.5 महीना काम करे हस। ओखर अलावा अउ का का करत रहिस वहाँ? पोस्टर वोस्टर चिपकाए के भी काम करत रहिस कि खाली ऑफिस बस? पोस्टर वोस्टर चिपकात रहे हूँ, खाली पोस्टर चिपकाए ओकर पैसा मिलिसे। अच्छा, रात में पोस्टर लगाए बर जात रहे, हाँ, संभालत हाँ, रायपुर में ही घूमे हैं पोस्टर के लिए। लोकल रायपुर में। हाँ। ऑफिस के भी काम। तो जोन पोस्टर लगावत रहे, तेकर रोजी ओखर मिलिसे? हाँ, पोस्टर लगाए ओकर मिलिसे, और जो ऑफिस वर्क करे हो नहीं, ओकर नहीं मिले है। तो आधा पैसा मिलिसे। ऑफिस में रुके के कतका तोला पैसा बोले रहिस, बात कतका करे रहिस? 200 बोलिसे। 200 पर डे के हिसाब से? हाँ, पर डे के हिसाब से 200। मतलब 6000 रुपये महीना? हाँ, 6000 रुपये महीना। ठीक। तो कतका कन तोर पैसा ओमा के रुके हे? ओमा लगभग मोर एक महीना के पैसा मिल गए, 6000 मान ले। 6000 में। अउ 3000 नहीं मिले हे, 15 दिन के। 15 दिन के हाँ। रहिस हे, तेन मैं हा ओला बोले हूँ कि शुरू मतलब बंद करना रहिस ऑफिस, त आके अचानक बोलिस, "अब बंद करना है यार, अब फिल्म तो पूरा हो गया, अब नेक्स्ट कौन काम रहेगा तो बुलाएंगे" करके। हाँ। तो मैं बोले हूँ ओला कि ठीक है भैया, तो मोर हिसाब किताब कर देते हैं। त पैसा ही तो कर दूँ ना भाई, अभी नहीं है, ऐसे कहिके बोलिस हे। महूँ बहुत झन के पैसा वैसा दे हूँ, दिक्कत होइस हे। तो मैं बोला, ठीक है भाई, भरोसा से बड़े कुछ है नहीं, मैं भरोसा करता हूँ तभे आया हूँ, तो कल लगे हूँ काम में। अउ नहीं सही कहिके रुके रहेन। अब ओकर बाद चले गए। तो ऑफिस बंद होए के बाद में फिर कोई संपर्क नहीं होइस तो? ओकर उतना ज़्यादा संपर्क नहीं होइस हे। हाँ। ओकर बाद ना कुछ दिन बाद ये सीजन इस का बोलते होली, होली के समय एक बार कॉल करे, मोर पैसा वैसा चाहिए कहिके, तब बुलाए रहिस हे, तो अच्छे, मतलब 500 पहले के ले डरे रहे हो, 1000, तो 5000 फेर दिस हे। तो 6000 हो गए, और बाकी 15 दिन के हे हो गिस, नहीं दिस हे। तो एक ठन अउ बात हे कि नहीं, पहली से 5000 ले हो, ओकर बाद 6000, ऐसे किसी टाइप के नहीं समझे मैं। मतलब देख, पहली 1000, मतलब 500 कैसे ले हो मैं, हाँ? सबसे पहली 500 ले, मोर जरूरत है बोल के। हाँ। ओकर बाद होली के समय गए हो, तन फेर मोला 5500 दिस हे, तो टोटल 6000 हो गए। अच्छा, टोटल 6000 हो गए, हाँ। जो पहली तो 6000 बोले रहे, तेन वही 6000। हाँ। ठीक। ओकर बाद फिर जब वो ऑफिस बंद होइस, तेकर बाद में कोई संपर्क नहीं? त वही बतात हूँ ना, का होइस हे, ऑफिस बंद करने वैसने बोलथे कि तेरा 15 दिन का किस हे यार, 2 दिन का तू, मतलब बोलथे कि 2 दिन का काट दिस वो दिन काम के ला, कि बोलथे, "नहीं यार, इतना दिन कहाँ तक, तो पहले से ऑफिस बंद करना करके बोल दिया, तो मैं 2 दिन का रोजी और नहीं दूंगा," ऐसा करके बोले तो रहिस हे। जब बंद कर दे हूँ करके बोलिस हे, तेकर बाद तें ऑफिस में अउ गे रहेस काम करे बर? नहीं, मोला पाछू बताइस वो ह। नहीं तो 2 दिन के काटिस तेन काइत के काटिस हे? मतलब बोलथे कि काम कार करे से 2 दिन तो पहले ऑफिस तो काम पूरा वही चीज पूछत हूँ तोला मैं, हाँ, कि जब वो बताए हैं कि कहाथे तेकर बाद भी तें ऑफिस में रहे हस, हाँ। है ना? मोला पाछू बताइस ना, मतलब वो मोला 13 तारीख को बताइस, ठीक है? 15 को। अब मैं तो ऊपर काम में आया हूँ, अरे यार, तो ऑफिस तो बंद करना था यार, तेरे को पता नहीं है, पूरा अपना फिल्म का वो खत्म हो गया, अच्छा, अब कोई काम नहीं है। अपन हिसाब से वो सोच ले रहिस हे कि, हाँ। है ना, अतका तारीख के बंद करना है करके। हाँ, मोला बताया नहीं रहिस हे। तोला बताया नहीं रहिस हे। तो तोला बताया नहीं तो तैं तो जानत हस, तोला ऑफिस में काम करना है करके। हाँ, करना चाहिए करके। रेगुलर जात रहे। रेगुलर जात रहूँ मैं। तोर गलती है ही नहीं। नहीं, ये मोर गलती नहीं भाई। तोला बताए में वह देरी करिस हे। हाँ। ठीक, तो वही 15 दिन के तोर 3000 रुपया बचे हे। हाँ। तो एकर बर तें ह, अभी अतका दिन हो गए, बहुत दिन हो गए, तो एकर बर कभू ओखर से बात करे, संपर्क करे? हाँ, लगाए रहे हों, ओकर नंबर बंद बताए। ओकर तीन ठो नंबर इसमें कर, तीन चार ठो। पैसा काखर से लेना है तोला मेन? करीम खान से। करीम खान है कि करीम उल्ला? हाँ, करीम, अब मोला करीम नाम है ओकर, करीम उल्ला, करीम खान लिखथे, पता नहीं, पर करीम है, और जानथों मैं, वो जानथे मोला। तो का बोलिस वो पैसा बर? पैसा बर बोलथे, वो दिन फोन लगाए, बीच में भी होइस हे, ओकर दोस्त मेडिकल खोले था, तो मोला बोलथे कि लड़का उड़का दे, मैं लड़का उड़का नहीं दे सकूँ। तो और बता क्या हाल है? मैं बोला, पैसा कब दे रहे हो सर? मेरा पैसा जो लग रहे हो। तो कौन सा पैसा? मैं तो पूरा क्लियर कर दिया हूँ। बोलता, कहाँ क्लियर हुआ है? मैं बोला, 15 दिन का रुका है ना। कौन सा 15 दिन का यार? पूरा पैसा कर दिया हूँ ना। अब फिर बोलथे कि पूरा कर दिया हूँ मेरा भाई, नहीं हुआ है, कागज वागज है क्या? बोलथे, भाई कागज, विश्वास से बड़े कोई कागज नहीं, मैं विश्वास कर तो तोर काम बर आए हूँ। और का चीज के कागज? उसने रहतिस तो मैं तो लिखवा के नहीं मांग लेता, तुरंत लिख के दे मोला, ऐसे बोल के। जानते हैं कि आगे से हाँ, धोखा दे धोखा देबे त मैं काल बोलते मोला। तो मोला बोलिस हे कि कागज वागज है दिखा दे, व्हाट्सअप कर दे मेरे को फोन में, बोलिस हे। बोला कागज रहता तो उतना जरूरत नहीं रहता, मैं केस कर देता बोला। अब फिर बोलथे कि पैसा हो गया होगा यार, अगर कागज है तो दे दे, मैं पैसा तेरे को दिलवा दूंगा, ऐसे बोलथे। अब बोलथे कि पूरा पैसा खत्म हो गया, सब ला बांटे बांटे में यार, अब बचा ही नहीं है, मेरे खुद नहीं मिला है बोलथे। तो तोला नहीं मिले त तैं जेन आदमी तोर लागत हे तेला तैं मांग ना ओखर करा। वो अगर बोलथे हाँ। कि मोर पैसा नहीं मिले, तो जोन आदमी तोला बात करे तेखर से तैं पैसा मांग। हाँ, अब मोला बोलथे कि पैसा नहीं, तो भाई मतलब जो तोला बोले है ओकर से पैसा मांग के मोला देते हैं। अब मैं तो तोला जानहूँ। मैं तोला जानथों। ठीक। दूसरा थोड़ी जानथों। अब करण सर ला बोल नहीं सकों मैं, हाँ। काबर कि वो हाँ, चीज में involve है ही नहीं रही, नहीं रही से, नहीं। तो मैं करीम सर ला ही बोलहूँ ना। हाँ। अब ओला बोलबे तो वो ऐसे ही बोलथे भैया, सबूत मांगथे, सबूत मांगथे, सबूत मांगथे, कागज है क्या? अब कागज कहाँ से दूंगा भैया? विश्वास से बड़े कुछ कागज है ही नहीं है ना। बिल्कुल, एकदम सही बात बोले। विश्वास से काम करे है, हाँ। विश्वास के बाद अब समय गुजरे के बाद में तो हाँ, अब सबूत मांगे काम निकल गए ओकर। काम निकल गए, सबूत मांगे जा रहे। हाँ, अब पैसा के जरूरत तो हला रहिथे भाई, पेट रोजी बर मैं टाइल्स के काम करत हों दिन भर, मसाला बनाना है, सीमेंट डोहारना है, उतना हेवी काम होथे, तब तो करत हों भाई। बिल्कुल, देखे हम हैं, काम तो बहुत, अब हमला विश्वास हे तभे काम करत हन, यहाँ का घर मालिक का सब विश्वास हे तभे काम करत हन, ये दे पैसा दिही बोल के। बिल्कुल। और विश्वास के साथ देवत हे। अब हमला पता रहिस का कि करीमुल्ला धोखा दिही करके। तो पोस्टर लगाए बर बाहर आप मन नहीं गे रहे हो ना, लोकल ही लगा है? हाँ, रायपुर में लोकल लगा तो आप मन के भाई भी जहाँ तक गे रहिस हे? हाँ, छोटे भाई गे रहिस हे। ओकर पैसा मिल गे? हाँ, ओकर पैसा पूरा मिल गे। ठीक, ठीक। अउ का कहना है तोला, फिल्म निर्माता से कहना है कि करीमुल्ला से कहना है, का पैसा बर? ऐसे नहीं करना चाहिए भैया, ये बहुत गलत होथे। हर आदमी शरीफ नहीं होए। मैं तो चल समझ गया हूँ, मोर पर का बीतिस हे, बहुत बड़े हादसा होइस मोर साथ। अभी लॉकडाउन के दौरान ना मोर माँ के देहांत हो गे। ठीक, ठीक, मैं तो पहुँचे रहे भाई ओकर बर। हाँ। घर में ले दे के चली भाई, सरकारी राशन में राशन बस थोड़ी खा लेबो, अउ पैसा के जरूरत पड़थे, तेल हे, फूल हे, अउ सामान ले ल पड़थे, साग सब्जी, कैसे चली बता ना। पूरा लॉकडाउन के वजह से एती ओती हमर माँ ल हॉस्पिटल नहीं ले जा पाएन हमन ठीक से। पैसा नहीं तो कहाँ से करो भाई, गरीब आदमी। सही है, एक एक रुपया कीमती रहिथे गरीब आदमी बहुत कीमती होथे भाई। बिल्कुल। अब वो तो 3-3 हजार कमाने वाला एक दिन में, ओला का फर्क पड़ही? अउ हमला त फर्क पड़थे भाई। बिल्कुल, एक एक रुपया, वही तो बोलत हूँ, गरीब आदमी बर जो मेहनत करके कमाथे, खाथे, हाँ। ओकर बर एक एक रुपया मायने बहुत मायने रखथे। तो करीम भैया, आप मन से निवेदन है और अनुरोध है कि आप मन भाई के जो पैसा है, जो रुके हुए है, वोला समझते हुए आप मन एकर पैसा ला रिलीज करे के कोशिश करो। ये हमर छत्तीसगढ़ जो सावधान छत्तीसगढ़ है, ओकर तरफ, टीम के तरफ से आप मन से निवेदन है कि भाई के पैसा ला जल्द से जल्द वापस करे के कोशिश करो। और जो श्याम पटेल जी है, ओकरो पैसा लग हवय, और महू जानत हूँ कि वो कहाँ कहाँ जाके कैसे कैसे काम करे रहिसे, टाकीज म रहि के काम करे हे, पोस्टर लगाए हे, सब कुछ करे हे। तो ये दोनों भाई मन अभी पीड़ित है वो फिल्म के नाम से। फिल्म के नाम ला तो फिलहाल मैं नहीं बोलना चाहूँ अपन मुँह से। और आप मन अतेक सीनियर पर्सन हो, अतेक आप मन ह बहुत सारा फिल्म म काम करे हो, बड़े-बड़े कलाकार मन संग, फिल्म के निर्माता निर्देशक मन संग काम करे हो, तजुर्बा बहुत है हमर मन के, हमर मन के हो सकथे त्रुटि हो, लेकिन ये मामला में, पैसा के मामला में करण खान जी का बोलत हे, वो ऑडियो ला आप मन सुनव। जेकर भी साथ आज तक के मालिक के करम से काम करे, हाँ भी करथन, और पैसा में हा तो कभी काकरो ना रोके हूँ। हाँ। और ना कभू भविष्य में रोकूँ। काबर के मोर नियम है कि मजदूर के पसीना सूखे के पहली ओला पैसा मिल जाना चाहिए। ये बात तो सही है भैया। और अपन पैसा भी वैसने च लेता हूँ मैं, हाँ, कहूँ कोनो रोके के कोशिश करथे ना, तो खैर एक मजबूरी अलग बात हो जाथे, लेकिन कोनो अगर ऐसे करथे तो मैं बिल्कुल चेता देता हूँ कि भैया देख, मेहनत करे हो तो पैसा मिलना चाहिए। और कितना पैसा है तो? ज्यादा नहीं है भैया, मात्र 4000 है, लेकिन अभी जेन हालात है ना, सुन ना, हाँ। 4000 मात्र नहीं होथे, 4000 में आदमी के 2 महीना खर्चा चलथे। जी भैया, ये बात तो सही है। तो संगवारी हो, आप मन सुने हो ये ऑडियो ला, और कितना मायने रखथे ये तो सुपरस्टार करण खान घलो बतावत हे। अरविंद बांधे भाई के ओकर बड़े भाई सुरेश बांधे ले, और जानथन ये घटनाक्रम के बारे में ओला कुछ जानकारी है कि नहीं है, पता है कि नहीं है। सुरेश भाई, आप मन के बहुत बहुत स्वागत है सावधान छत्तीसगढ़ और सीजी नरेश में। हाँ भाई। तो आप मन के भाई जो एक फिल्म में काम करे रहिसे, वहाँ ऑफिस के लिए वर्क करे रहिसे, हाँ। और पोस्टर वोस्टर लगाए रहिसे, तो हाँ। वो जो पैसा बारे में है, वो ओकर बारे में आप मन ला पता है कि नहीं है कि ओकर पैसा नहीं मिले है करके बताए रहिस कि नहीं बताए रहिस? नहीं, बताए रहिसे कि मिले नहीं है करके, मगर मैं बोले हूँ, "चल भाई, अभी नहीं तो बाद में दे दिही, नहीं मिले है, हाँ। कहाथे ऐसे करके।" उम्मीद में रहेन भाई, मिल जाही ऐसे करके, कहा जाही करके, हाँ। तो अतका दिन हो गए, तो फिर जैसे बताथे कि वो मैं बात करे रहे हूँ करके, तो आप मन ओकर से बात करे रहे हो का कि पैसा भैया दे देते ऐसे ही के? हाँ, बात करे रहे हूँ। कुछ काम के सिलसिला में अरविंद ला फोन लगाए रहिसे, तो मैं बोले हूँ, "भैया, ओकर कुछ पैसा बाकी है अरविंद के, तो ओला दे देते भैया," करके। तो कह रहे, "यार, मैं तो पूरा दे दे हूँ," ऐसे बोलथे। तो मैं बोले हूँ, "भैया, ते दे नहीं है, तभे त मांगत हन, नहीं तो जबरदस्ती थोड़ी बोलबो हमन ह। हाँ। मेहनत करे हन त मांगत हन।" हाँ। मगर का करबे, साले मन ह नहीं है कहिके मुखर दिस। हाँ। पैसा नहीं है ऐसे कहिके? हाँ, नहीं, पैसा दे रहे हूँ ऐसे कहिके। दे रहे कहिके? हाँ। तो जैसे बतावत हे, वो सबूत मांगत रहिस कि सबूत हवय का तोर करा कुछ है तो व्हाट्सएप कर ऐसे ही के, तो ओकर बारे में का कहना है? भाई, विश्वास में तो दुनिया कायम है भाई। बिल्कुल। मगर अब ओकरे नियत खराब है, तेला का करबे? गटकना रहिथे त साले मन ह बोल के गटके कि मैं नहीं दऊँ करके। हाँ, झूठ बोल के कार गटकथे, हाँ। वो तो एक हिम्मत वाला है तो हिम्मत से बोलना चाहिए कि मैं खा दे हूँ ऐसे करके। हाँ। का मतलब ऐसे दुनियादारी के दे दे हूँ, ऐसे वैसे के दुनियादारी। साले मन काम करे बर तो हो जाथे, अउ पैसा दे बर फटनी मांगथे, अउ फुटानी मारे बर एक से एक। काम रगड़ के करवाथे। हाँ, काम रगड़ के करवाही, अउ फुटानी मारे बर उही मन ला कहि दे, दुनिया भर के लंदर फंदर करे बर। भाई, मेहनत के ही पैसा मांगत हन, फोकट में थोड़ी मांगत हन भाई। गरीब आदमी मन बिना वजह के काबर उंगली उठाही? हाँ, हमन ला भाई अपन काम धाम से कुछ फुर्सते नहीं मिले भाई, त कहाँ दुनियादारी के लफड़ा म पुरबे, है नहीं? अब काम में गे रहे हन, अब पैसा दिही कहिके सोचेन, अब नहीं देत हे त हम कइसे करबे? झगड़ा लड़ाई थोड़ी करबो, अपन काम में फेर लग जाथन। हमर पास टाइम थोड़ी है फालतू एती तेती में भिड़े के, है नहीं? बिल्कुल, बिल्कुल। ऐसे है। ठीक है, तो का उम्मीद लगथे, दिही? आप मन रिक्वेस्ट करत हो, का बोलत हो? अब भाई दे दे तो अच्छा है, अब नहीं दी तो हमारे पास नहीं है, एक विश्वास है वो। हाँ, विश्वास बस है, दे दे तो ठीक है, नहीं दी तो का कर सकथन। ठीक, चलो ठीक। तो संगवारी हो, ये रहिस हे सुरेश बांधे, जेन ओकर भाई है, ओकर कहना यही है कि भाई हम विश्वास में काम करे रहेन और विश्वास ला अगर वो समझथे, वहू इंसान होही, इंसान के अंदर जो वो बोलथे ना दिल है और महसूस करथे, तो ऐसे कुछ समझत होही तो बिल्कुल वो पैसा दिही और नहीं दिही तो फिर कोई दिक्कत नहीं है, खा लिही, इसे कहाथे। सावधान छत्तीसगढ़।